सत्रह तारीख तक ये रक्षा बंधन तक डेढ़ करोड़ से ज्यादा हमारी बहनों के खाते में पैसे जाएंगे और फिर जैसे जैसे अर्जी आएंगे तो ये लगभग ढाई करोड़ तक ये हमारी बहनों के खाते में हर महीने में पैसे जाएंगे ये परमानेंट है उसका पूरा प्रावधान हमने किया है पूरे आर्थिक वर्ष का प्रोविजन है इसलिए चिंता करने की जरूरत नहीं हम आश्वासन जूते देने वाले नहीं है ये प्रिंटिंग मिस्टेक हम लोग कहने वाले नहीं है वो तो लोग जब आश्वासन देते बोलते बाद में प्रिंटिंग मिस्टेक हुआ बाद में कर्नाटक में आश्वासन दिया बाद में बोलते हमारे पास पैसा नहीं केंद्र ने हमको पैसा देना चाहिए ऐसे हम लोग नहीं करते जो बोलते वही करेंगे और जो करेंगे वही बोलेंगे लाडली बहन की योजना हमने शुरू कर दी मुख्यमंत्री माजी लाडली बहन योजना हो तो रक्षा बंधन के अगोदर तक पैसे जमा होते सत्रह तारे एक लॉन्चिंग कार्यक्रम है तीन हजार रुपये हमारे लाडले बहन के खाते में जमा होने कल से शुरू हो गए विपक्ष वाले लोग बोलते थे कि पैसे कहा से लाएंगे फिर कैसे बांटेंगे ये चुनावी जुमला है लेकिन उनका मुंह पे ताला अभी कल से लग गया है अभी उनको पता चल गया है कि पैसे भी है और पैसे भी खाते में जा रहे हैं। अरे बाबा लाड़की बहन योजना ही पॉप्यूलर है को विचार प्रमुख करा प्रचार प्रमुख करा, कराई प्रमुख करा आता महाराष्ट्र ला, लाड़क्या बहनी को ऐकना नहीं जे महायुति ने दोन वर्षा काम के फक्त लाडकी बहीण नाही लाडका भाऊ पण आम्ही केला आहे त्याचबरोबर लेख लाडकी लखपती योजना आम्ही केली आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना पण आम्ही केली आहे एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत देण्याची योजना पण आम्ही केली आहे त्यामुळे या सगळ्या योजना ज्या आहेत या आमच्या बहिणींसाठी आहेत मी बहिणींना एकच सांगतो हे सावत्र भाऊ तुम्हाला हे पैसे मिळू नये म्हणून प्रयत्न करतायत त्याच्यात फोडा घालतायत त्यांना जोडा दाखवा आणि दुसरं दुसरं कोर्टात पण गेले होते कोर्टाने पण त्यांना चपराक दिली कोर्टाने पण त्यांची याचिका फेटाळून टाकली आणि म्हणून लाडक्या बहिणींना आमच्या पैसे देण्याचा मार्ग मोकळा झाला काल मोकळा झाला काल पासून तीन तीन हजार त्यांच्या खात्यात जमा झाले आमच्या बहिणी हुशार आहेत सुज्ञ आहेत देणारे कोण आणि घेणारे कोण या लेना बँक आहे